सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 74वां गणतंत्र दिवस पर भारत के राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू दिल्ली के लाल किला पर फहरौलन तिरंगा। पहिल बेर गणतंत्र दिवस पर 21 तोप के सलामी देसी तोप से देल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज परीक्षा पर करतन चर्चा। लाल किला पर आज से आम आदमी लेल शुरू होयत भारत पर्व। भारत बायोटेक कोरोना के नोजल वैक्सीन इनकोवैक लॉन्च कयलक। बजट के पहिले वित्त मंत्रालय मनौलक हलवा सेरेमनी। भारतीय अर्थव्यवस्था लेल एगो नीमन खबर हे। ई बछर विकास दर 6.7% रहे के है उम्मीद। शाहरुख खान के पठान फिल्म पहला दिन कैलक 106 करोड़ के कमाई। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल उप राज्यपाल के न्योता ठुकरा देलन। उत्तर प्रदेश के बाराबंकी के एगो मदरसा में फहरावल गेल इस्लामिक झंडा। दंतेवाड़ा में 10 गो नक्सली गणतंत्र दिवस के अवसर पर कैलन सिलेंडर। मेलबोर्न में 3 गो हिंदू मंदिर पर होल है हमला। रूस यूक्रेन के कीव पर कैलक ताबड़तोड़ हमला। 11 गो यूक्रेनी नागरिक के मारे जाए के है खबर। सोमालिया में अमेरिकी सेना आईएसआईएस के सरगना बिलाल समेत 10 आतंकी के कैलक ढेर। सैप 3000 कर्मचारी के करत जल्दी छटनी। बोध गया में आज से 3 दिवसीय बौद्ध महोत्सव शुरू हो गए। डिप्टी सीएम तेजस्वी कर सकत हन आज एकर उद्घाटन। गया मोबाइल सर्विस सेंटर में लगल भीषण आग, जेकरा से मच गेल अफरा तफरी। और अब कुछ खेल के समाचार। वर्ल्ड हॉकी कप के आखिरी मुकाबला में भारत जापान के 8-0 से हरा दिलक। न्यूजीलैंड के साथे पहिलका टी20 मैच आज रांची में। भारतीय खिलाड़ी के धोनी देलन गुरु मंत्र। मेरठ में ध्यानचंद के नाम पर खोलल जायत देश के पहला खेल विश्वविद्यालय। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।